हां किताब बहजतुल इसरार में बुजुर्ग जी वाक़ियो लिखियो आ तेकड़ो मानू रहंदो मदीने शरीफ में और जो कम हो महबूब जी सना खानी करना महबूब जी नात पढ़ो छा हज़रत अबू बकर जे शान में मनक़बत पढ़ंदो उमर साईं जे शान में मनक़बत पढ़ंदो आवाज मिठो हूंदो नात खानो एकड़ो शियो राफ़िज़ी उनके वठी वठी मुझी दावत आ हली हली मिलाद पढ़ ही तो विंदो दावत ते वठी वियो उते वही के जो कमरे में वही ने दर बंद करे चई त तू ही न जेको अबू बकर जी नात पढ़ंदो ही जेको उमर जी शान में मनक़बत पढ़ंदो ही अज तो के सजा दे दिया ही के जो हथ पैर बधी ऐ मिस्किन जी ज़बान कटी बात जोरी खोले तेरे गुजार दी ज़बान कपे कि हाण वणी पढ़ चीतमा उतो मोटस जी ने ज़बान कटी जी मोटस घर में बच्चन दे सिद्धो गुंबद खदरा थी हाणे ॻाल्हाइण जी ज़बान कोनो ही जो दांजा बस दिल जो दिल में पियो दांजा महबूब के अखर मां नुक वहन जा अर्ज़ जो कया महबूब कदे मुजी या घाई दे बेपर्दा तेरी पढ़ो दीदार कराई दे महबूब कयो वार ॾाढो दुखन सतायो धारिया पिथिया दुश्मन पहचाने बीजायो इन दुखन अंदर दुसकी रोई रात बिहानिया आज रखी जान में कह को न घटायो महबूब कयो वार ॾाढो दुखन सतायो दुश्मन पहचाने बीजायो जुल्मा भी पियो दर्द की रज़ाह भी पियो तो या रसूल अल्लाह मुझी ज़बान कटजी वई हण हण नात पढ़ंद कोई सावियां जो धरिया कोई सावियां जो धरिया मुखड़ा लिखा ढोलने है मुखड़ा लिखा मदनी अखियां डाढ़ियां झरिया रोआ भी पियो हबीबन के अदड़ा भी कया पियो रोंदे रोंदे ताही दे ये महसूस जो जन मुझी दिल लेके कुर्ब जो हथ फेरायो दिल के तस्कीन मिली वई दिल के राहत मिली वई समझ मुझी दाह वरनाई वई घर मोटी आयस अच सुसुया अना अख ललिया अना निंद्राइया तो हुसैन दे नामे जो दीदार नसीब थियो हबीबी की ज़ियारत नसीब थी साईं फरमाइंदा ओ जब प्यारा पंजी ज़बान पंजो वात खोले जब वात खोलो तब महबूब के हथ में ओ जेका मुंहिंजी ज़ालिम ज़बान कटी हुई तब महबूब के हथ में वो ज़बान कटियल हुई महबूब मुंहिंजी ज़बान जे वात में विधी ॾिसां थो त मुंहिंजी ज़बान सही सलामत थी वई आहे साईं फरमाईंदा हाणे मोटी वञ
वञी मुंहिंजो नातो वड़वण में अबू बकर ऐं उमर जे शान में वञी कदल खुली वई त सुभान ज़बान सही सलामता घर सजो मुश्क ऐं अंबर जे खुशबू सां सुरहलो पियो सुभान चई त हाणे वरी नातो पढ़ण शुरू करे ॾिनम कुझु ॾींहं गुज़रिया त नौजवान मूंखे दावत ॾिनऊं त असांजी घर हली नाथानी या नात पढ़ली सुञातम त उहे ॿई माण्हू उन शख़्स जा पुट हुया जे मुंहिंजी ज़बान कटली हुई उन माण्हू जा पुट हुया मूंखे चयो साईं दावत हलंदे मुंहिंजो हा हलंदुसि मूंखे इहा उमेद थी अल्लाह करे इन्हनि वटि वञा ख़ुदा करे वरी मुंहिंजी ज़बान कटनि वरी महबूब जो दीदार नसीब थी मां वेसुनि दावत ते खिदमत कयूं ॾाढी मुंहिंजी चाकरी कयूं ॾाढो मुंहिंजो ख़ातिर भाउ कयूं जेॾी महिल मानी कुर खाराए धंधो कयूं मां मोकिलाइण चाहियो हेॾे हिकिड़े कमरे में वठी विया अंदरि ॾिसां त हिकिड़ो सूअर बीठो आहे कमरे में अंदरि खंजीर बीठो आहे मुंहिंजो ही पलीली जानवर कीअं पीआरियो चई ही जानवर नाहे उहो असांजो पीउ आहे जंहिंजी ज़बान कटी हुई जंहिंजी ज़बान कटी हुई तो वञी महबूब वटि वञी तो वञी सोने नबी वटि फरियाद कयो उहा ई रात हुई ही असांजो पीउ खाई पी जीअं सुतो सुबुह जो उथियो त हिन जी शिकिल खंज़ीर जी बणजी चुकी आहे देखो जो सोनो हयात नबी दाम भरनाए या लाखों भरनाए सदद देने या लाखों ॿुधे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या मर्ज़ नथम में ॿियो मोरियो जिस्म जुदाईअ झोरियो मर्ज़ नथम में ॿियो मोरियो का फिराक कोरियो लहम लिंग में तां सारो कीअं विसारे मीर मदीने वारो कीअं विसारे याद पैगंबर प्यारो कीअं विसारे मीर मदीने वारो कीअं विसारे आज जगे खातिम कर मदनी ने पंहिंजे दर हिन जमायत खे खातिम कर ओ हिन आजिज़ खे खातिम कर मदनी घुराए पंहिंजे दर दाढ़ी सहन मुहार सारो कीअं विसारे ओ हिन दाढ़ीअ तुंहिंजो सहन मुहार सारो कीअं विसारे मीर मदीने वारो कीअं विसारे याद पैगंबर प्यारो कीअं विसारे देख अहिड़े महबूब खे यादि रखिजे या न रखिजे उन महबूब जे दर ते गुलामी कजे या न कजे उन महबूब खे राज़ी कजे या नाराज़ कजे ॿुधायो जवाब राज़ी कजे या नाराज़ कजे
अल्लाह कजे तवा माता जो महबूब के राजी कंदो जेके राजी कंदो हथ मथे करणो मदीने वाला साईं के राजी कंदो हां जे राजी करण चाहियो त मुझे